हरिकेशाय पवेतिने पुष्टानां पतये नमो नमो पौरुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो महर्षहेतये जगतां पतये नमो नमो रुद्राय दत्तायिने क्षेत्राणां पतये नमो नमः श्वेताय हन्ते वनानां पतये नमो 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 रोहिताय पतये रोहिताय पतये वृक्षाणां पतये नमो नमो देवदारुणानां पतये नमो नमः मंत्रिणे वाणिज्याय कक्षाणां पतये नमो नमः उदर्गोघाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कुशाय तया धावते सगुणां पतये नमो नमः सहमालयिन्व्याधिनीनां पतये नमो नमो निखण्डिने गङ्गभायते नानां पतये नमो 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 नविचरवे परिचराय रण्यानां पतये नमो नमो पञ्चते परिपञ्चते स्थायोनां पतये नमो नमः सायुनां पतये नमो नमो दुर्गानां पतये नमो नमो श्रुकाय भोजितां गन्धो मुषतां पतये नमो नमः श्रीमद्गुरो नन्दनजरद्भो विकृतानां पतयो नमो नमः नमः उष्णगिरे गिरिचराय कुलुण्डानां पतये नमो नमः नमः भोजो धर्माय व्यजवो नमो नमो नमः अन्धन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यः नमो नमो आयचभ्यसद्भ्यजवो नमो नमो विष्णुभ्यो विदुर्भ्यजवो नमो नमः सुभद्भ्यो जागद्भ्यजवो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यजवो नमो नमः नवतिभ्यो धाविद्भ्यजवो नमो नमः समाभ्यः समापतिभ्यजवो नमो नमः श्रीभो समतिभ्यजवो नमो नमः आभ्यादिनीभ्यो